ध्यानमूलं गुरुमूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। बोलिए गुरुदेव भगवान की जय। लीन सदा सुधि दीन की, सहज दया के धाम। जननी जनक सब जीव की, जय जय सीताराम। बोलिए सीताराम महाराज की जय। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। बोलिए गौरी शंकर महाराज की जय। अब आज बड़ा ही हम सबके लिए सौभाग्य की बात आय। वाह, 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 वाह। कि आज अच्छा, अच्छा, अच्छा। हम सब ला भगवत कथा कहे अउ सुने के लाभ मिलथे। मिलथे दादा। हाँ। अउ ये कब मिलथे? कैसे? जब ईश्वर की कृपा हो जाथे। अच्छा। या ते कतको पुण्य कमाई करे हस। करे हस, करे हस। हाँ दादा। वो पुण्य जागृत हो जाथे। हाँ, हाँ, हाँ। तब कहीं जाकर के अइसन लाभ मिलथे। ये देह बात हे दादा। हाँ। अब बाबा तुलसीदास जी लिखथे भी का हे? का लिखे दादा, का लिखे? बिनु हर कृपा मिले नहीं संता। बिनु हर कृपा मिले नहीं संता। बिनु हरि कृपा मिले नहीं संता। या। बोले कथा दादा। आओ। अउ हरि कृपा काय जी? काय दादा, काय दादा? हाँ। तोर घर में जाके संत संवत मिल जाए। ये जी। ये हरि कृपा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। सुनेगा? आहो। हाँ। खोजे ल नहीं लागे। खोजे नहीं लागे, संत चल देथे। तोरे घर आगे। जैसे विभीषण के घर में हनुमान जी चल दिए। ये जी। हाँ दादा। है? वो आधा रात के। हाँ, हाँ। तब विभीषण जी किहिस, बिनु हरि कृपा मिले नहीं संता। संता, ये। अब मोहि भा भरोसा हनुमंता। वाह, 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 वाह। अब मोर ऊपर भगवान कृपा करे करत हे, करत हे दादा। ये। जब संत सेवा मिल जाए तो हरि कृपा। आ हा हा हा। अउ ते जाके दर्शन करत हे। करत हे। हाँ, हाँ। तीरथ चल देस, बरा चल देस, गंगा चल देस, जमुना चल देस, या, या, या। मंदिर चल देस, दिवाला चल देस। चारों मुड़ा घूम गए, नहीं एक बात। संत के दर्शन हो गए। हाँ दादा। हाँ, समझ ले। या। ये पुण्य के प्रभाव। पुण्य के। ते अच्छा। स्वयं जाग जाबे ते हैं। अच्छा। अच्छा, कथे नहीं गा? हाँ हो। या तीरथ बरत में हमर कहाँ पुण्य हे गा? हमर जागे नहीं, कथे ते सुने दादा। तब पुण्य जागृत होथे का? हाँ। है ना? ये। अब अच्छा कर्म तब करबे, कर्म करबे तभी पुण्य आएगा। ओए, ए दे, एक ठन बात। और दादा, हाँ। और काय की जानते हैं? काय की, काय की दादा? पुण्य पुंज बिनु मिलई न संता। पुण्य पुंज बिनु मिलई न संता। पुण्य पुंज बिनु मिलई न संता, अउ बिनु हरि कृपा मिलई नहीं संता। संता। वाह, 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 वाह। आहा हा। ये दो ठीक बात लिखी। हाँ, लिखे, लिखे दादा, लिखे, लिखे। हाँ, हो कथों गा। अउ जब सत्संग होथे ना, अच्छा, अच्छा, अच्छा। का होथे कहे? का होथे दादा? हाँ। बिनु सत्संग न हरि कथा। वाह, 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 वाह। तई बिनु मोह न भाग। हरि बोल। अरे मोह गए बिनु राम पर, होई न हृदय अनुराग। अनुरागी बन जा रे मनवा, राम के चरण मा अनुरागी बन जा। अनुरागी बन ताली बजाते हुए। अनुरागी बन रे मनवा, राम के चरण मा अनुरागी बन जा। अनुरागी बन रे मनवा, राम के चरण मा अनुरागी बन जा। बोलिए राम नाम सरकार की जय। हाँ दादा। तो बिनु सत्संग न हरि कथा। वाह, वाह, वाह। अउ तही बिनु मोह न भाग। भाग। हरि बोल। अब मोह गए बिनु राम पद होई न दृढ़ अनुराग। अनुराग। वाह, वाह, वाह। आज राम के चरण में अनुराग हो जाही ना। अच्छा, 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 अच्छा। संसार के राग छूट जाही। अरे दादा रे। हाँ, बोले। आज जब तक के संसार में राग हे, लगाव हे, लगाव हे। संसार में चिपके हा, चिपक गया, बने कथा दादा। तब तक के राम मिलने वाला नहीं मिले, नहीं मिले। नहीं है। कभू नहीं मिले दादा। तो ये सत्संग है। अच्छा, अच्छा। है ना? हाँ। वो ईश्वर की कृपा से। हरि बोल। तो आप हम सब बड़ा भाग्यशाली हैं। आओ जी। आवो, आप सब ला हाँ। संत महिमा भगवत कथा अच्छा, अच्छा, अच्छा। तोर ले जाए के प्रयास करत रही। बने, बने कथा दादा। आप सबसे निवेदन है, हाँ। मन बुद्धि चित्त ला लगा के आओ। भगवत कथा के लाभ लेना है। लेना है। हाँ दादा। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। बोले लखन सिया रामचंद्र की जय। तो आवो। हाँ दादा। हमर बीच में नानचुक नोनी है। हाँ, वे। एकर माध्यम से भी भजन के आनंद लेवन। अच्छा, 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 है ना? बने कथा। फिर आप सब लोग मैं बारी बारी करके हाँ। कथा को ले जाके प्रयास करूँ। बने कथा दादा। बोलिए सरस्वती मैया की जय। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की जय। दीदी बे तोरे अक्षरा के छैया, मयारू मोर शारदा मैया। दीदी बे तोरे अक्षरा के छैया, मयारू मोर शारदा मैया। दीदी बे मोला अक्षरा के छैया, मयारू मोर शारदा मैया। दीदी बे तोरे अक्षरा के छैया, मयारू मोर शारदा मैया। दीदी बे मोला अक्षरा के छैया, मयारू मोर शारदा मैया। डर लागे नदिया अति भारी, डर लागे नदिया अति भारी, डगमग डोले नैया, नैया, नैया वो। मयारू मोर शारदा मैया, दीदी बे तोरे अक्षरा के छैया, मयारू मोर शारदा मैया। दीदी बे मोला अक्षरा के छैया, मयारू मोर शारदा मैया। दीदी बे तोरे अक्षरा के छैया, मयारू मोर शारदा मैया। देवता मन के काज संवारे, पाप करे विनाश वो, पाप करे विनाश वो। देवता मन के काज संवारे, पाप करे विनाश वो, पाप करे विनाश वो। देवता मन के काज संवारे, पाप करे विनाश वो, पाप करे गे बनवास वो। धरती के भार उतारे खातिर राम गे बनवास वो, राम गे बनवास वो। रावण के तैं मति बिगाड़े, रावण के तैं मति बिगाड़े, सीता हरण करइया, करइया, करइया वो। मयारू मोर शारदा मैया, दे देबे तोर अचरा के छइहां। मयारू मोर शारदा मैया। दे देबे मोला अचरा के छइहां, मयारू मोर शारदा मैया। दे देबे तोर अचरा के छइहां, मयारू मोर शारदा मैया। डर लागे दुनिया अति भारी। डर लागे दुनिया अति भारी, डगमग डोले नैया, नैया, नैया वो। मयारू मोर शारदा मैया, दे देबे तोर अचरा के छइहां। मयारू मोर शारदा मैया, दे देबे तोर अचरा के छइहां। मयारू मोर शारदा मैया, दे देबे तोर अचरा के छइहां। मयारू मोर शारदा मैया। बोल सरस्वती मैया की जय। वाह, वाह, वाह। ये माता सरस्वती के तो खेल हे गा। ये दे, ये के ठन बात हे दादा। हाँ। काकरो मति ला बना देना। अउ? अउ काकरो मति ला बिगाड़ दे। अब बने कथा। हाँ। माता सरस्वती जेकर ऊपर कृपा कर दे भैया। ओ, हाँ। हाँ। तब वो हे नहीं। हाँ, दादा। दुनिया में ओकर नामे अलग हे। अलग हे। बने कथा। हाँ। माँ ओकर हृदय में आ जाथे। अरे रे रे। अब हृदय में कब आथे जी? कब आथे दादा? जब राम कृपा करथे तब। आहा, वाह, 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 वाह। हरि बोल। जहि पर कृपा अउ जहि पर कृपा। हरि बोल। करई जन जानी। जहि पर कृपा, जहि पर कृपा, जहि पर कृपा, जहि पर कृपा करई जन जानी। जेकर ऊपर माता सरस्वती कृपा हो जाथे। ए, वाह, वाह, वाह। है नहीं? अउ राम जी कृपा कर देथे। अरे रे रे। कभी उर अजीरन चावल पानी, कभी उर अजीरन चावल पानी, कभी उर अजीरन चावल पानी, कभी उर अजीरन चावल पानी। जहि पर कृपा करे जन जानी, कभी उर अजीरन चावल पानी। आ दादा, वाह, वाह, वाह। भगवान कृपा करथे, नाच देथे। अच्छा, अच्छा, अच्छा। आहो। तो अइसन बात, माता सरस्वती कृपा होना चाहिए। हाँ। है? आओ जी। तो देखो, वो दादा। जीवन में ना, हाँ, हाँ, हाँ। सबसे पहली बात है, अच्छा। कि जीवन में सत्संग होना चाहिए। होना चाहिए। अउ जेकर जीवन में सत्संग है ना, आगे। त कतको बिगड़े आदमी ये सुधर जाथे गा। ये दादा, ले तो भला हो जी। सत्संग में आए में ना, आए ले। कौआ ह कोयली बनथे। अरे दादा रे। हाँ, हाँ, हाँ। सुनेगा? वाह, वाह, वाह। कौआ का बन जाथे? कोयली। कोयली हो जाथे। ये दादा। अब बगला बनथे हंस। वाह। ओहो, बड़ पावर ये दादा। आ कोकड़ा कबे त कहीं खा दी हुआ। वो तो वो है, कोतरी मोतरी नी बाचे दादा, है, मेचका। अब हंस तो ना। मोती। हाँ। हाँ। तो हंस कोई है? हाँ। हंस आ जथे, परमहंस हो जाथे वो। वाह, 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 वाह। बगला हंस बन जाथे। अजी। कौआ ह, हाँ। कोयली हो जाथे। वाह, वाह, वाह। है? अउ दादा? रामायण में लिखे ना? लिखे, लिखे, बाबा जी लिखे, बने कथस। मधुर वचन बोलई जब कागा। कागा। अरे वो। मधुर वचन। आओ। वाह। अच्छा, कौआ मधुर वचन बोली। ये दादा। कररवा, करर, करर। काग भुसुंड जी ला पूछिस, तेहा कौआ आस, राम कथा कहिथस, त अब्बड़ सुहाथे। अच्छा, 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 अच्छा। हाँ, हाँ। त काग भुसुंड जी ये कथे, हाँ जी। मोर गोठ ह नी सुहावे। का? राम के कथा हवे तेकर सेती सुहाथे। बने कथा दादा। आहो। अब राम के कथा अइसे। कइसे? कृष्ण कथा अइसे। कइसे? है नहीं? हाँ। कौआ जइसे गोठ होथे तहू ला मिठाथे। मिठाथे। हाँ दादा। आहो। अइसन बात हे। तो देखो, वो है दादा। जीवन में संत जब आथे नहीं, अच्छा। अउ संत कृपा कर देथे। अरे रे रे। हाँ। हाँ। जे जन्मों जन्मों के दुख रहिथे तहू मिटा जाथे। मिटा जाथे, मिटा जाथे। एक ठी कथा हे। का दादा? संत नाभाजी होइस गा। अच्छा, अच्छा। परम संत। ओहो। हाँ जी। परम संत जी। अच्छा। अउ वो भिक्षा मांग के अपन करे। अरे, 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 अरे। भीख मांगे बर जाए। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? आहो। अउ मांग जांच के खावे। खावे। का करही बेचारा? लेकिन ओकर एक नियम रहिस होगा। का रहिस? वो पांच दुआरी जातिस। पांचे घर मांगतिस। अब पांचे घर जातिस। हाँ, मिले तभो, नहीं मिले तभो। अब मिल जातिस तो पहिली घर ले आ जातिस। अरे दादा रे। जतको मिल जाए। अच्छा, अच्छा, अच्छा। जथा लाभ जथा संतोषा। हाँ, अइसे लिखे हे भाई बाबा जी हा। अउ बने कथस। त पहिली घर मिल जातिस, त उहें ले वापस आ जातिस। वापस आ जातिस। अउ नहीं मिलतिस नहीं तो फिर दूसरा घर जातिस। अच्छा, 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 अच्छा। अब पांचों घर नहीं मिलतिस तो वापस आ जातिस। फिर नहीं मांगतिस का? फिर नहीं मांगतिस। दादा। सुने गा? भारी अच्छा। तब संत नाभाजी गिस गा। का दादा? मांगे बर। अच्छा। त एक झन डोकरी हा, हाँ, हाँ। अपन घर ला लिपत रहे। लिपत रहे। वाह। अच्छा, अच्छा, अच्छा। खिसिया, खिसिया के अपन बहुत खिसियावत रहे। अरे, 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 अरे। हाँ जी। 3-4 साल हो गे बर बिहाव होय। होय। नोनी के न बाबू के। हाँ। मनमाने मोटावत हे नहीं कि ये सो हे। अइसे कहिके बहुत खिसियावत रहे। ये दादा। अब ओतके टाइम संत नाभाजी चल दिस गा। अरे दादा रे। माँ। हाँ। भिक्षां देहि माँ। दे ओ भैया। भैया। ओ दाई। अब वो हा पोतनी ल धरे गा। अब पोतनी ल धरे घर ल लिपत हे। खिसिया, अब खिसिया। ये सुनिस वो। हाँ। कथे, हम का के मारे मरत हन? हाँ, हाँ। ए माँ, माँ कहिके चिल्लात हस। चिल्लावत हस। चल भाग यहाँ से। या, ले तो। संत जी हे नहीं। हाँ। आ गे। अरे। वापस आ गे। हाँ जी। अब फेर गिस गा, फेर चार घर में नहीं मिलिस, फेर पांचवा घर ओकरे घर पड़ गे। ये दादा। हाँ जी। त संत जी ला कथे, महात्मा जी। हाँ जी। ये तोला रोज दिन गारी देथे। गारी देथे। बखानथे। बखानथे। तब बोलथे एकर घर आथस। एक घर आथस। हाँ, कथे। हाँ। अब कुछु नहीं दे तब बोलाथस। अच्छा। त संत जी का कथे जाथे, देथे। देथे। तेकर सेती आथे। अरे। त का देथे कि? का देथे? अरे कुछु नहीं दे त नहीं दे, कम से कम गारी तो देथे। देथे। वाह, वाह, वाह। लेकिन देथे। तो देथे तो? देथे गा। कइसे संत ले बता? ले तो भला दादा। हाँ जी। संत बनना कठिन हे भैया। हाँ। काबर? काबर? हाँ। कबीर जी महाराज कहिथे, अच्छा, अच्छा, अच्छा। संत अलवा जलवा मन नहीं बने कि। अरे बाप रे। हाँ दादा। साधु होना चाहिए पक्का एक खेल, अउ कच्चा सरसों पेर के खरी भई नहीं तेल। अच्छा। हाँ जी। कच्चा सरसों तो पेर देबे त तेल बनही कि खरी? हाँ, तेल निकलही। नहीं, नहीं। तो साधु पक्का होना चाहिए। ओ। तो ये साधु पक्का साधु। अच्छा, अच्छा। सुने? हाँ जी। हाँ। त किहिस माँ, दे दे माँ। हाँ, दादा। दे माँ। हाँ। वाह, वाह। अब ओतका ल सुनिस गा डोकरी गा, ओ हो, का पूछना हे? का करबे? एने के तरह चढ़ गे। ये दादा। रोज गारी दे तो तब लाता। तो दादा भाई, किहिस होही। अइसे कहिके। हाँ, दादा। वो पोतनी धरिस नहीं, तिही ल ओकर कमंडल में डाल दिस। ये। जा। सही नहीं तो। नहीं किहिस होही। अउ जा किहिस। हाँ, दादा। अब पोतनी ल डार दिस गा। हाँ। अउ संत जी कथे, माँ, हाँ, हाँ, हाँ। बड़ा कृपा किहे माँ। बहुत बड़ी कृपा। ले। अउ वो चल दिस संत जी धर के। ये दादा। अउ यमुना में जाके नहीं, हाँ। वो पोतनी ला रगड़ रगड़ के धोवत हे। दादा। अउ रगड़ रगड़ के धोवत हे। हाँ जी। अउ एक एक चीज पर सूत ला निकाल। धागा। अउ सूत ला निकाल के हाँ, दादा। ओला बना दिस बाती। बाती। अउ संझा कन होइस नहीं। हाँ। तहन बाती में लगा दिस, तेल ला डार दिस। अच्छा। अउ बार दिस। वाह। अरे। अब भगवान कन्हैया के आरती उतार। जय हो, जय हो। हे कन्हैया। हे कन्हैया। वो माता जी बड़ा दुखी हे। दे, हाँ। ओकर घर कोई संतान नहीं हे। वाह। 3-4 साल हो गे। हाँ, दादा। हाँ। त काकरो बात खिसियाबे करही। खिसियाबे करही कन्हैया। अब कहूँ हाँ, इहाँ बइठे हस, ओकर ऊपर कृपा कर। बता रे बाला। हैं? एको झन माखन चोर भेज दे। आओ, आरती गावत हे गा। अच्छा। आरती कुंज बिहारी की, गिरधर मुरारी। आरती कुंज बिहारी की, गिरधर मुरारी। आहा। आरती गावत हे। ले तो भला। आँख से आंसू निकले। अरे दादा रे। हाँ। हाँ। अब का कहे जानथस? का कहे, का कहे दादा, का कहे? हाँ। भगवान। ये। वो मोला पोता दे हे। अच्छा, अच्छा, तो अच्छा। कम से कम मोला पोता दे। ले तो मैं आशीर्वाद दे के आगे। वो आगे हो। हो दादा। सुने गा? हाँ। वाजिब बात। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अरे कहे नाभादास। वाह, वाह, वाह। अब तेरे घर कमल खिलेगा। अरे वो। अरे पोता तूने दिया है। वाह, वाह। अब पोता तुम्हें मिलेगा। पोता तूने दिया है, पोता तुम्हें। संत मन के कैसे विचार हे, देखो। संत में दुनिया बड़ा भारी, संत में दुनिया बड़ा भारी, ये संत दुनिया में बड़ा भारी। अब जे संत से लग जाथे ना, तो जिंदगी बन जाथे। अरे दादा। संत के महिमा बड़ा भारी, संत के महिमा बड़ा भारी, एकर गुण ला गावे मुरारी, एकर गुण ला, एकर गुण ला गावे मुरारी, एकर गुण ला गावे मुरारी। संत की महिमा है बड़ा भारी, भारी। एकर महिमा गावे पुरारी। पुरारी, वाह, वाह, वाह। वाह, दादा। हाँ। बोला, पुरारी गाथे। अच्छा, अच्छा। मुरारी गाथे। अरे, हरि बोल। हाँ, खरारी गाथे। हाँ, हाँ, हाँ। सब संत महिमा गाथे। जा हो दादा। हाँ। एकर सेती रामचरित मानस में लिखिन का। का लिखे दादा? का लिखे? बाबा तुलसीदास जी लिखिस। कैसे? कि हाँ। साधु महिमा कहत सकुचाई। चाही। अच्छा। सबके महिमा कह सकत, लेकिन साधु के महिमा नहीं कह सकत। ये दादा। अच्छा। विधि हरिहर, हाँ, कवि कोविद बानी। बानी। साधु महिमा कहत सकुचाई। चाही। वाह, वाह, वाह। हरि बोल। हाँ दादा। ब्रह्मा विष्णु महेश तक साधु के महिमा नहीं गा सकत। बताओ भला। होगा। ऐसे साधु हे। एक तो हमर असल और साधु के जो महिमा है ना, हाँ, हाँ। ये देख लेना। ये दे। अब का होही जानथस? का हो दादा? और संत नाभा जी के, अच्छा, आशीर्वाद, भगवान की कृपा। वो हो। ओकर घर का हो गे? का हो गे? हाँ। हाँ। 1 साल के हाँ। बाद में, अच्छा, एक बाबू पीला ओकर घर हो गे। अरे दादा रे। अच्छा, डोकरी के नाती आगे। नाती आगे। ओहो। फुगड़ी असन नाचत हे गा। तो ये संत के महिमा है। अच्छा, अच्छा, अच्छा। देख ले, वो का दिस, पोतनी दिस, तोला पोता दे। पोता दे दिस। हाँ, वाह। अब कोन जन ओला कोई खाए पिए के चीज दे रहतिस त का नहीं देतिस? हाँ, हाँ, हाँ। हाँ जी। जरा सोचो ना भाई। बने कटक, दगा। हाँ भाई। भाई, अब आजकल रोट मन हांका तको नहीं पारथे गा। हाँ। अरे जैसन के ले, ले, ले। हाँ भैया। तैसन देबो। छाती से। या। ते जसने लेबे तसने तोला आशीर्वाद देबो। नहीं, कथे तो राउत मन हे। हाँ दादा। कथे, कथे। लेकिन संत मन हे। हाँ। ते गारी देबे त गारी दे दिही? नहीं देगा। कैसे गारी दी है? हैं? नहीं दे। एकर सेती ना संत मन से, अच्छा, जुड़ के रहो। वाह। संत के महिमा बड़ा भारी। हाँ, वाह, वाह, वाह। हरि बोल। तो ये बात है। अच्छा, अच्छा। जीवन में। आओ। सुनेगा? हाँ। तो आओ, पुनः एक भजन के आनंद लेवन। अच्छा, अच्छा, अच्छा। फिर कथा आप मन के बीच में रखे प्रयास करबो। बने कथा दे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। भोला, बरघट तोला सुहावत हे। माला के पहनइया भोला, बरघट तोला सुहावत हे। रमा के बइठे भोला, रमा धुन जगावत हे। दुनिया माँ के धीरे बोला।